साला तोरा कैसे समझाई? वो तोरा के धोखा दे देला भैया। ना भैया ऐसे काहे बोलत हो? तोरा से ज्यादा वो हमरा से प्यार करेली भैया। ओकरा मोबाइल में आज भी हमर नंबर से भैया वो हमसे बहुत प्यार करेली, बहुत प्यार करेली। ऐसे मत कहो भैया, ऐसे मत कहो। संदीप राजनीति तमकुही राज कुशीनगर। हाल में कमना जियो तानी पूछूं एक बार आवा हो। दिलवा के बंधज करवाली डॉक्टर कौन बतावा हो। दिलवा के बंधज करवाली डॉक्टर कौन बतावा हो। दर्द ये दिल के सहतानी ऐसे जन तड़पावा हो। दिलवा के बंधज करवाली डॉक्टर कौन बतावा हो। दिलवा के बंधज करवाली डॉक्टर कौन बतावा हो। संदीप राजनीति तमकुही राज कुशीनगर। लूटे खाती पैसा लुटवलू जवानी भिखार बना के छोड़ दिहलू रानी। लूटे खाती पैसा लुटवलू जवानी भिखार बना के छोड़ दिहलू रानी। झूठ बवे बतिया तो तू सच कबावे बतावा हो। झूठ बवे बतिया तो तू सच कबावे बतावा हो। दिलवा के बंधज करवाली डॉक्टर कौन बतावा हो। दिलवा के बंधज करवाली डॉक्टर कौन बतावा हो। संदीप राजनीति गाजीपुर हारी ओम नगर। पहिला मोहब्बत के पहिला दागा जिंदगी बतहरा लगे मौत बयागा। पहिला मोहब्बत के पहिला दागा जिंदगी बतहरा लगे मौत बयागा। बिहारी लाल कृष्ण के गोरिया अपना जान रुआवा हो। बिहारी लाल कृष्ण के गोरिया अपना जान रुआवा हो। दिलवा के बंधज करवाली डॉक्टर कौन बतावा हो। मोबाइल नंबर 95 10 51 335।